से कटावलू ह सब्जी ऐसे बंद भइल ह कबजी। अपना मोरत से कटावलू ह सब्जी ऐसे बंद भइल ह कबजी। दिमाग जराबा मोहत बंद भइल ह कबजी कबजी। मिलजुल के काम कइला में का बाबे बोली दिक्कत। पलंग पर भौजी तू सुतत रहलू भैया रहले खटा। तू ही देखत रह का बैठ के तना मिलजुल के काम कइला में का बाबे बोली दिक्कत। पलंग पर भौजी रहल तू सुतल भैया रहले खटा। उल्टा पुल्टा जनी बोली रुआ ढेर जनी करी लबला बजे लबला बजे। ओए छिला अपना मोरत से कटावलू ह सब्जी ऐसे बंद भइल ह कबजी। अपना मोरत से कटावलू ह सब्जी ऐसे बंद भइल ह कबजी। देखो दिमाग खराब बा। बंद भइल ह कबजी। बंद भइल ह कबजी। अर्जुन शर्मा मरजी से अपना खाना रहले बनावत। देखल रहनी जंगला से एक दिन मुँह में रहल खियावत। हाँ तो हमरा सुन ला तब बोला अर्जुन शर्मा मरजी से अपना खाना रहले बनावत। देखल रहनी जंगला से ससी भैया रहल खियावत। ताना जानी मारी रुआ से हम तो लड़ बजे चुली फूको अपना मोरत से कटावलू ह सब्जी ऐसे बंद भइल ह कबजी। अरे चुप रह। अपना